हेलो लेकिन हम एगो रौरा खातिर अब राउर बारी बा। हाँ रौरा खातिर गायब एगो खूब सुंदर से कौन गलती कोई ने पहला भेंट में और रच जी अभी ना पहले नेहा जी के सुनल जाए। हाँ अतना दिन भेंट हमनी के नाम होई प्रेम उहे बा कलाकार वाला, लेकिन कुछ विशेष तैयारी गोलू राजा खातिर चाहिए। राजीव सिंह जी जी की तरफ से आशीर्वाद बढ़ेगा। अरे और ससुरारी भाई जा जी यही जनाया गया माने भाई के किराऊ भाई के बहुत अभी हम लगावला वाला फरमाइश बा पहले कुछ सुन लिया। अच्छा एगो भाव बड़ी अच्छा याद है घरुआ गाओ तनी तो ओही में हमहू गई। औरत के भाव बा कि बिरहा के आगे में वाह ई रउआ खातिर स्पेशल शर्ट संग बा। अभी तैयार भइल है का? दिमाग हमर कमजोर है तो याद रहेला। अच्छा गीत है कि बिरहा के तावा पर अकरज झेमका जाता कि बिरहा के तावा पर हाँ बाबा अने झोंका बोले एक मिनट कि बिरहा के तावा पर बिरहा के तावा पर कर्ज झेमका जाता बिरहा के तावा पर कर्ज झेमका जाता हाथ के हमरा लोर से धोआ जाता हाथ के मेहंदी हमरा लोर से धोआ जाता। कमे सुने के बा कुछ रौरा कहे कुछ हम कहे भैया तनी ऐसन करी सुंदर सुनाओ बहुत बुझल। पढ़ाई कितना तक भइल बा? पढ़ाई नहीं की एमए तक भइल बा, ग्रेजुएशन भइल बा, इंटर फेल है इंटर कल ग्रेजुएशन कल एमए पढ़ ले बुझो तो हमरा से बताइए हम एगो सलाह दे। एमए कइलू ने हाथनी ओ में कुछ पढ़ एमए कइलू ने हाथ कुछ ओ में तनी पढ़। अरे जवानी वाली सीढ़ी गोरी अरे फान चढ़ जवानी वाली सीढ़ी गोरी फान चढ़ जवानी वाली किस्मत में ना रहला पहिले ना हमसे कहला प्रेम में ना बहती है वाह दिल देले रहती ना गम ले रहती है ना दिल देले रहती ना गम देले रहती। देखिए संगे संगे मैंने एक लाइन में सवाल जवाब होत रही बिल्कुल तभी हम एगो रोजा सुनने हैं कि बबुआन जी बगाना गौनी हनु अब एगो हम अपना भाई लोग बगावत हैं बिल्कुल इरोरा हालांकि कहे के चाहिए बाकी हम कहते नहीं जैसे कि हमार जिला भले आ रहा हो बाकी कलाकार खातिर कोनो जिला जवार ना होला जैसे तहरा कहे के चाहिए हम सुनाई तो हम पीछे से आरा के गोलिया के मोहले त बोलिया हो कि आरा के गोलिया के मोहले त बोलिया हो अरे छपरा के लोंडा